तो हेलो एंड welcome दोस्तों, नया व्लॉग और बेहतरीन व्लॉग में स्वागत है। तो वो दिन के दशहरा आज सेकंड पार्ट डालत हूँ, तो व्लॉग में बने रहू, काबर कि आज सेकंड पार्ट में बहुत मजा आए, बहुत आतिशबाजी और कुछ कुछ झगड़ा भी होता। आप मन ला पूरा फुल वीडियो देखाहूँ, तो व्लॉग में बने रहू, पूरा देखो भाई। तो चलथन देखे नजारा ला और मोर वीडियो में बने रहो। तो नया हो तो चैनल सब्सक्राइब कर दो, काबर कि वीडियो में इसने मजा आने वाला। तो कुछ ट्रैक्टर वाला के कारण हो गया भाई, बार बार एती ओती घुमात हे, तो ओला ओकर तो कुछ कुछ बात होवत हे, तो आप देख सकते हो ताबड़तोड़ बातचीत चलत हे कि देखत रहो वीडियो ला आगे आप मन ज्यादा, काबर के अपन गांव के दशहरा है भाई, तो ज्यादा कुछ नहीं बोल सकते, कोई बुरा लग जाही। तो देखत रहो वीडियो ला, और एक पूरा आतिशबाजी बहुत धमाकेदार चालू हो गए। तो सेकंड पार्ट में आज फुल देखे ल मिलही वीडियो ला, तो बने रहो वीडियो में मोर यूट्यूब चैनल जेपी व्लॉग में, काबर कि ऐसने वीडियो, मजेदार वीडियो आप मन ला देखे ल जरूर मिलत रही। तो देखना भाई, एकदम चांदनी रात में जबरदस्त फटाका आप मन देख सकत हो, और पूरा अकरहा माहौल और सब ती पब्लिक और देख सकते हो जबरदस्त। काबर आँखी में घुसतिस ना, जो फूट के आथे, तो ओकर कारण मैं वीडियो ज्यादा नहीं बना पाहूँ। तो देख सकते हो पूरा अंधियार अंधियार ही कर भर। जय श्री राम, श्री राम बस। चलो, जाओ बे। ओ पार हे, चल, हनुमान भगवान मन ओ पार हे। आ कमो। और ये हमारे पूरा बजरंग दल के सदस्य मन आगू पीछू हर तरफ छाए हे। तो देखत रहो व्लॉग ला, तो तैयारी चलत हे। तो तैयारी अब रामलीला के, तो देख सकते हो बहुत पब्लिक है हमारे गांव रावण सब अच्छा जबरदस्त पेंटिंग और क्वालिटी के साथ। आप मन देख सकते हो भाई, मोर भाई वहाँ पे बैठे खड़े, तो धमाधम पब्लिक और श्री राम के बगल में हमन बैठे हैं। तो थोड़ा सा आप मन ला देखूँ, अंधेरा यार, बीच का बस फोकस आथे लेट। तो फुल पब्लिक के क्राउड बिक्कट चलात हे भाई, कतिक जन चालू करही, सब बैठो बैठो कहाथे। तो देख सकथो रावण महाराज ला, तो समिति के कुछ अध्यक्ष मन ओकर हावे, बातचीत चलत हे, लेकिन बहुत समय होत हे भाई, काबर कि रात भी और कार्यक्रम भी होने वाला है, तो एकर कारण जल्दी चालू करो कि आदमी मन बिक्कट कहाथे। तो देखत हव व्लॉग में, काबर कि अभी रामलीला होने वाला है शुरुआती, तो बहुत मजा ही। तो नया हो तो चैनल सब्सक्राइब कर दो, काबर कि ऐसने व्लॉग देखे मोर चैनल में मिलते रही। तो देख सकथो पब्लिक ला और हमर रावण महाराज के ज्यादा वीडियो बनवात हन, काबर कि बहुत अच्छा लगत हे। तो सामने से भी नहीं करत हन, काबर कि बहुत पब्लिक है यार, शर्म लागथे। तो वही कर ले देखो, मजा ही। हाँ, बम चिल्लाहू बे। ए, डीजे ला, ए, दुष्यंत, ए, कराओ ना यार। मने कर रही, को दे लगा दे, सीधा लाबे, वही कर रख बे के हम, गलत के हम। अब वो दान कैसे ले क्या साल मोड़ दिस रहा आगे पीछे। माइक, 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 माइक ले, माइक देखा। लग जाने लगा नहीं सकत हे। सुन ना, समिति के मन सब तो कुछ कारण से भाई बिक्कट टाइम पास चलत हे कर। सब कुछ हटाओ। कार्यक्रम में सब कुछ हटाओ। कब तक चालू करी का डिस्कशन में तो कार्यक्रम चालू होई, नित नहीं होई। हमन घर चल देबो। एकर बात नहीं बोल पाओ तो काबर हमन दूसरा जगह भाई। ए, मत हलाना रे। हाँ। कैसे धरा थे तो देख सकते हो रावण का अपन हाथ में तलवार है, हाथ में सुरक्षा धनुष है। लाइट, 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 लाइट। पहले मनोज ला हटा जा। काबर नहीं दिखाते, ऐसे बने रहो। मोबाइल लेके खड़े हैं। ये देख सकते हो राम लक्ष्मण, हनुमान जी और पब्लिक मन ला। तो इसी व्लॉग में देखो, बहुत पब्लिक होती है, पूरा सियान वियान और लइका मन आगू में बैठे, तो बहुत टाइम पास चलत हे भाई, कति जन चालू करही। तो देख सकत हो, तो रावण ला भाई इतना समझात हे, का बात समझ नहीं आत हे। हमर गांव के स्टार रावण, तो राम लक्ष्मण देख सकत हो, थोड़ा सा अंधेला है, तो आप मन ला वीडियो में जरूर देखात हूँ। तो देखत रहो कि कैसे करत हे, का टाइम पास करत हे, तो बने रहो व्लॉग में। तो मजेदार ये है कि समझ नहीं आत हे भाई, काला देखात हे। तो पहली बार मतलब दशहरा हर साल होत हे, लेकिन ऐसे कोई आदमी नहीं कि हर आदमी दशहरा में आथे कर देखे बा। तो बहुत पब्लिक हमर गांव में रथे और कार्यक्रम भी नाथ गांव के भाई सेटिया कथे का तो देखत रहो। तो बहुत टाइम पास के बाद अब कुछ होने वाला है, ऐसे लगत हे। तो बने रहो व्लॉग में, काबर कि ऐसे ऐसे तो भाई अपन हीरो आथे। तो समझ नहीं आत भाई का करत हे मन ते, कतिक जन चालू करी, स्टार्ट करी ते। पता नहीं भाई, देखत रहो। हाँ, वो अच्छा बोलते हैं। अबे खड़े हो ना ते, हाँ। तो भाई, टाइम पास के बाद अब चालू हो गे रावण के संवाद ह, तो देखत रहो वीडियो में। आगू डहान ले ना जी, आगू डहान। आगू डहान ले जाना। आगू जाना। जाना, जाना, जाना। आगू जाना। राक्षसों को मार गिराओ। बोल बजरंग बली की जय। जय लंकेश। बोल बजरंग बली बाबा की जय। बोलो राजा रावण की जय। बली बाबा की जय। बजरंग बली बाबा की जय। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। बोल सियावर रामचंद्र की जय। बोले चंद्री। हाँ, मर गे रे। बोल बजरंग बली बाबा की जय। जय जय श्री राम। जय जय बनतेच का ते? कोई बने ये नहीं आदमी। हैं? कोई नहीं बने। हाँ, ते बनतेच का बता ना जी। हैं? हाँ, कोई नहीं बने आदमी है। यहाँ चलो, नानू चेंदरी बने बा आदमी नहीं। ये का बोलता? अभी न निकले के बाद कोई भी आदमी कुछ भी बोल दे। सही बात है ना? हाँ, सही बात है। निकले गांड फटते सब। सोच भाई, सोच बैठ। ते है, सुन ना, ओ परे जा खींच ना। ओ परे जाना। बिंदास जाने आप। हाँ, खोल के बढ़ा दे, खोल के बढ़ा दे, खोल के बढ़ा दे, अपने आप जा रही है।